धूम तड़कली। के बात हो, रात भर पाणी में सूत्या के? क्यों? तो मुंह कियां सूज रियो है? मेरी छोड़, पहला तू बता, तू सीध ही रात? मैं कठे ही, मैं तो अठे ही। अठे ही तो फिर केमी बकवास करे, पाणी में सुत्या के। देख्यो कोनी खने सुत्यो नी? एक तो दुख सुख री बात पूछो, ऊपर सूं रोळा और खाओ। तो रोळा खाण वाळा लखण करे है तू, सीधो सीधो पूछीजे कोनी के कई बात, सैणो उदास कियां हो? बणी फिरे कवयित्री। हाँ तो बताओ, के बात है, केमी उदास हो? की कोनी। धूम तड़कली। कमाल है, बात भी की कोनी और आ दिनां में मैं कोई ठोका मारी भी कोनी करी। तो फेर ओ सूज रियो कियां है? ओ सूज रियो है क्योंकि आज तारीख होगी 15 और अब की किस्त भरीजी कोनी। तो भरो। पैंट के? जित्ती सोरी तू बोली है नी, भरो, बित्ती सोरी है कोनी भरनी। के पैंट? अरे किस्त। तो बा कमायां भरीजसी, इयां म्हारे माथे जोर सूं बोलियां कोनी भरीजे। के बोली, के बोली? कमायां भरीजसी? अरे तू भैंसों सी सरकारी अनाज पर थोड़ी हुई है, हूँ कमाऊं जणी तो है, कणी पिज्जा और कणी बर्गर चेपे है। तो कमाओ तो फेर मुंह केमी सुजा राखे, भर दो किस्त। अरे दिमाग सूं पैदल लुगाई, मेरी बात ने समझणे की कोशिश कर। मैं कह रियो हूँ, अब की किस्त कोनी भरीजी, अब की दुकान बढ़िया कमाई कोनी देई। कोई नी, कोई नी, टेंशन ना लो, हो जासी व्यवस्था। होगी व्यवस्था, बाजार पड़्या है शमशान घाट सा। शमशान घाट सा? और के तो जियां शमशान घाट में दाग आळा आवे, बीं बाजार में ग्राहक आवे, एक आधो, एक आधो बस। कोई नी तो उदास ना हुवो, क्योंकि अबार सब कामां में मंदी है। और आ मंदी अब रहसी भी यहीं। क्यों भाई? क्यों के है, सब लोग सामान मंगावण लाग गया ऑनलाइन, जणा मंदी ही रहणी है, दिनों दिन बढ़ो भले ही लाडी। जणे स्याणो, थारी बात सही होती लागे मने तो। किसी? के तू भैंसों जी कोई सरकारी अनाज पर थोड़ी हुई है। तैयारी कर लो, सरकारी अनाज ही लाणो पड़सी। अरे डरा ना, डरा ना, इने तो बे किस्त आळा डरावे, इने तू और। तो स्याणो और कई केवूं, ऑनलाइन तो दिनों दिन बढ़ ही री है, जणे अपार अपार जिसा दुकानदार करसी के? राम जाणे। पूछ लो तो बुलार, आज तो घरे ही है। कुण? ओ खनलो राम, पड़ोसी आपणो। अरे वो मेरो जूतो कठे है रे? के होयो, दुकान जावो के? हाँ, दुकान जाऊं, ल्या दे। एक तो थाने बिना फालतू रीस कित्ती आवण लागी। बा पड़ी गेट लारे, जाओ। थोड़ी देर बाद। अब आएगा मजा। काई यो, थे तो दुकान गया नी हो? आ गयो वापस। अल्ले, इतनी जल्दी? कई बात हुई? तने बतायो तो हो, बाजार में मंदी है। तो एक काम करो नी, दुकान परमानेंट ही बंद कर दो। क्यों किराया लगावो? क्यों? तो थे आ भी तो कही कि आ मंदी अब यहीं रहणी है। अब मंदी यहीं रहसी तो जाहिर सी बात है थे भी यहीं रहसो, तो क्यों किरायो लगावो? अले सीध जावो, हाँ। दुकान जाऊं? तो बठे तो मंदी है नी। तो अठे तू है नी, तेरे हूं तो मंदी आछी। लो भाईजी, थारो पार्सल। ठीक है भाईजी। ए लो, एक 20 रुपया रखो। ए काई रा? की खा लिया हो बाजार में? देखो एकदम ही सूखणे पड़ रिया हो। ए 20 तो थारे कन्ने राखो और ये 5 रुपया और लेवो। मतलब? मतलब 20 छोड़ो, ए मालडा पांच और मिलार 25 में भी इसी कोई चीज आवे जिके हूँ शरीर बण जाए तो ले राख लिया, मैं ले जाऊं। बेटा दिखावे दया, काम से काम राख्या करे नी, कोई दांत भांग देई। आज 15 अगस्त है और ई आदमी ने आज भी ऑनलाइन सामान मंगाता शर्म कोनी आई। बातड़ी तो करां ही। अब आएगा मजा। ओ भाई जी। हाँ, बोलो। आज 15 अगस्त है और थे देश ने के मुंडो दिखास्यो? मतलब? मतलब थाने शर्म कोनी आवे के आपणे देश ने जी जान सूं लारे धक्को देवता? जाण ना पहचान, मैं तेरा मेहमान। आपां कुण होया, पहला तो आ बताओ। आपां होया एक आम दुकानदार, जिको थारे जिसे लोगां की वजह सूं मंदी की चपेट में है। क्यों भाई, मैं के कर दियो? मैं तो घरूं ही कोनी निकलूं। ओ ई तो कर दियो के थे घर सूं निकलो कोनी। मैं चाहां के थे लोग घर सूं निकलो और बाजार सूं सामान खरीदो, ना कि ऑनलाइन मंगवाओ। हो, तो आ बात है। हाँ, क्यों भाई जी, क्यों थे और थारे जैसा लोग देश के सागे धोखो करण लाग रहे हो? थारी बात सही है, पर भाई जी, अठे थे सही आदमी ने गलत बात कह रिया हो। सही आदमी ने गलत बात? हाँ, क्योंकि मैं ऑनलाइन रे एकदम सख्त खिलाफ हूँ। तू यार क्यों जीमती माखी गिटावे? अभी तो देर गयो वो सामान। हाँ, थारी बात सही है, वो देर गयो है सामान। अर आ भी सही है कि मैं ऑनलाइन मंगायो है। अरे तू है कुण? मेरो कोई सालो सूलो लागे के? क्यों? तो मानसिक रोगी किसी बातें किया करे है, कदी तो ऑनलाइन के खिलाफ हूँ और कदी के ऑनलाइन मंगवाए हुए हैं। भाई जी, ना तो मैं थारो सालो लागूं और ना ही मैं मानसिक रोगी हूँ। तो के अड़ंगो है तेरे? अड़ंगो मेरे कीं कोनी, बस थारे कन जानकारी कम है। जानकारी कम है? हाँ, थारी बात सही है कि आपां ने ऑनलाइन सामान नहीं मंगाणो चाहिए, ईरो बहिष्कार करनो चाहिए। हाँ। पर थाने ओ ध्यान कोनी कि आपां ने किसे ऑनलाइन रो बहिष्कार करनो चाहिए। किसे ऑनलाइन को मतलब है? भाई जी, ऑनलाइन दो प्रकार का होवे, एक तो देसी और एक विदेशी। आपां ने विदेशी रो बहिष्कार करनो चाहिए, न कि देसी को। हाँ? है नहीं, हाँ। और मैं वो पार्सल आपणे देश के कोई नागरिक की साइट सूं मंगवायो है, वो एकदम देसी है, कोई विदेशी कोनी में। तो भले ही हो देसी, आयो तो ऑनलाइन ही है। फेर बा ई बात भाई जी, भाई जी, समय गोली की रफ्तार हूँ बदल रह्यो है, तो थे भी थोड़ा बदलो। मतलब? मतलब ऑनलाइन सामान विदेशी साइट या विदेशी एप्लीकेशन सूं मत मंगाओ। बीसूं मंगाओ, आपणे देश को 1 रुपये रो कुछ हिस्सो विदेशां में जावे, बीसूं आपणे बाजारां में फर्क पड़े और आपणे मंदी आवे। पर आपणे शहर को, आपणे देश को कोई आदमी आं विदेशी कंपनियां ने टक्कर देण वास्ते कोई एप्लीकेशन या कोई साइट बणावे और बी पर आपणे देश को ही कोई लोकल सामान बेचे, तो बीसूं खरीदारी करने में कोई हर्ज कोनी। क्यों? क्योंकि वो रुपयो फेर आपणे देश में ही रेवे, आपणे बाजार में ही रेवे। समझ आई के? थारी बात सही है कि ऑनलाइन ले बैठ्यो, क्योंकि लोग विदेशी कंपनियां सूं ऑनलाइन सामान मंगावे, ई वास्ते ऑनलाइन ले बैठ्यो। अभियान चलाणो है नी, तो ओ चलाओ कि विदेशी कंपनियां सूं ऑनलाइन सामान लेणो बंद करो और देसी कंपनियां ऑनलाइन सामान लेणो शुरू करो। फिर भी बात तो बा ई है नी यार, बाजार में लोग आवे तो 70 दुकान पर 70 चीजां देखे और 70 दुकानां की बिक्री होवे, और ऑनलाइन के मायने एक ही दुकान पर सारो सामान मिले, सिर्फ एक ही दुकान की मजूरी होवे। देखो भाई जी, थे ई दुनिया में सब कुछ रोक सको, पर बदलते समय ने कोनी रोक सको। कोनी रोक सको नी? ना, कोनी रोक सकां। हाँ, तो जियां कि मैं थाने पहले भी कियो कि समय गोली की रफ्तार हूँ बदल रियो है, और ई बदलते समय के सागे इंसान अपने आप ने नहीं बदले तो बीरो पतन हो जाए, हो जाए नी? हाँ, हो जाए। हाँ, तो ई बदलते समय के सागे आपां ने, यानी कि दुकानदारां ने जरूरत है खुद ने भी बदलने की। जियां कि? जियां कि लोग विदेशी साइट सूं ऑनलाइन सामान मंगावे, तो बांरे खिलाफ अभियान चलाओ। लेकिन अभियान रे सागे सागे ऑनलाइन के मैदान में थे खुद भी आओ और थारे ऑनलाइन मैदान में आणे सूं विदेशी कंपनियां ने तकड़ी टक्कर मिलसी। हाँ, अभी तो दुकानदार को सामान बठे रो सिर्फ लोकल आदमी ही खरीदे। अगर थे ऑनलाइन आसो तो कठे कठे को आदमी किसे किसे दुकानदार को सामान खरीदसी, कीं ठा कोनी भाई जी। ई वास्ते विदेशी साइट सूं ऑनलाइन प्रोडक्ट कोनी मंगाणो, देसी साइट को देसी प्रोडक्ट वे तो भले ही मंगाओ। बात तो सही है यार तेरी। सही नहीं, एकदम सही है। और एक बात और। हाँ? अगर खाली आपां आ ई रट राखी नी कि ऑनलाइन को बहिष्कार करो, तो आपणा बे भाई भी पिसीजी जका विदेशी कंपनियां ने टक्कर देण में लागेड़ा है। थे तो केड़ा ऑनलाइन कोनी करोगा, पर आण आळो समय इसो है कि थारी औलादां ने ऑनलाइन करणो ही पड़सी। फेर कोई खड़ो होर आसी के ऑनलाइन बंद करो, ऑनलाइन बंद करो, जण थाने दर्द कोनी होसी के? इण वास्ते विदेशी ऑनलाइन साइट को बहिष्कार करनो है, न कि देशी को। क्योंकि देशी आपणो ही भाई है, आपणे ही देश को नागरिक है और वो आपको परिवार चला रियो है। और मैं तो कहूँ, थारा मंदी के कारण जकी निराशा आईड़ी है नी, इने दूर करो और ऑनलाइन के मैदान में कदम रखो, क्योंकि बदलते समय की ऑनलाइन मार्केट पहली डिमांड है। तो आओ, इमें भागीदार बन के खुद को और देश को विकास करां और हर क्षेत्र में भारत को ही भारत को नाम कर दां। थारी बात सही है, पर आपणे देश को हर दुकानदार ऑनलाइन सिस्टम थोड़ी बिठा सके है। इतो शिक्षित कोनी आपणो देश है। काई बात करो भाई जी, भारत में ऑनलाइन पेमेंट सिस्टम आयो नी, जण सब कियो के भारत में चले कोनी, क्योंकि भारत एक अनपढ़ देश है। पर आज ऑनलाइन पेमेंट में भारत एक नंबर पर है। छोटे सूं छोटो दुकानदार ऑनलाइन पेमेंट को सिस्टम बणा राख्यो है, तो आपां ऑनलाइन सामान बेच कोनी सकां के? हो सके भाई आ तो। तो पछे आपां भारत का हां भाई जी, और आपां ने कोई भी चीज समझण वास्ते दिल और दिमाग की जरूरत है, और वो आपां कने फुल है। हाँ, तो अब जाओ और बदलते समय के सागे खुद ने भी बदलो।